आप सभी भाइयों को एसपी नानूराम शर्मा की तरफ से प्यार भरा नमस्कार। स्वर्गीय श्री हीरानाथ जोगी की मधुर आवाज में वीसीडी भाग 1, भाग 2, ढोला मारू, ढोला मारू की पेश की है तथा भाग 3 और भाग 4 इतनी शीघ्र आपके सामने पेश कर रहे हैं। तब तक आप इनका आनंद उठाएं। धन्यवाद। संग छड़ी दुर्गा मिली तो गरड़ छड़े भगवान। मैल छंड्या भोळा शिवजी मिल्या तो पूर्ण हेला सब। हाँ, तो देखो, वणजारो चूंदड़ मारू की ले ली और राजा बुध भाटी ने कह कर वा मारू के सासरे कि बणजारी मारी महल में गई छे और मैं जवाई सन लेवा जा रियो छूं। हाँ, बणजारा बाबा, तू बणजारी की चिंता मत करे। मौज करेगी। तो कि महाराज, थे भी गाड़ी की चिंता मत करो। बणजारी गई मारी महल में, मैं जाऊं जवाई सन लेवा। बणजारी मारी महल में, मैं जाऊं जवाई न लेवा। बणजारी मारी महल में, मैं जाऊं जवाई न लेवा। अरे जाऊं रे जवाई सन लेवा, मैं जाऊं कंवर सन लेवा। बणजारी मारी महल में, मैं जाऊं जवाई न लेवा। बणजारी मारी महल में, मैं जाऊं जवाई न लेवा। मैं चूंदड़ लार ले जाऊं, राजा नल ने जार बताऊं। मैं चूंदड़ ले जाऊं, राजा नल ने जार बताऊं। मैं चूंदड़ लार ले जाऊं, राजा नल ने जार बताऊं। मैं चूंदड़ लार ले जाऊं, राजा नल ने जार बताऊं। मैं लेर जवाई ने आऊं, मैं जाऊं जवाई सन लेवा। मैं लेर जवाई ने आऊं, मैं जाऊं जवाई न लेवा। बणजारी मारी महल में, मैं जाऊं जवाई न लेवा। बणजारी मारी महल में, मैं जाऊं जवाई न लेवा। मैं जाऊं जवाई सन लेवा, मैं जाऊं कंवर सन लेवा। बणजारी मारी महल में, मैं जाऊं जवाई न लेवा। बणजारी मारी महल में, मैं जाऊं जवाई न लेवा। बणजारो नल वळ जावे, वा हर को ध्यान लगावे। बणजारो नल जावे, वा हर को ध्यान लगावे। बणजारो नल वळ जावे, वा शिव जी को ध्यान लगावे। बणजारो नल वळ जावे, वा शिव जी को ध्यान लगावे। सीधो आकाश में आवे रे, मैं आयो जवाई सन लेवा। आकाश में आवे रे, मैं आयो जवाई सन लेवा। बणजारी मारी महल में, मैं जाऊं जवाई सन लेवा। बणजारी मारी महल में, मैं जाऊं जवाई सन लेवा। अरे जाऊं रे जवाई सन लेवा, मैं जाऊं जवाई सन लेवा। बणजारी मारी महल में, मैं जाऊं जवाई सन लेवा। बणजारी मारी महल में, मैं जाऊं जवाई सन लेवा। तो देखो, बणजारो कह रियो, चूंदड़ लारे ले जाऊं, राजा नल ने जार बताऊं, मैं जवाई सन लेर बेगो ही। अब बणजारो नरवलगढ़ में जावे, वा शिव जी को ध्यान लगावे, सीधो ही नरवलगढ़ का आकाश में आवे। नरवलगढ़ का दरबार में पहुंचता है, राजा नल कह री, ओहो राम जी। अरे भाई लाखा बाबा, अरे घणा दिना में आयो रे। हाँ तो सुणा देश देश का हाल, काई छे आजकल बाळद के महीने माल। कि महाराज मालताल केसर कस्तूरी का छे, देसां का चोखा चोखा हाल छे। ओ, मौज उठ रही। पण थारा सारू एक काम छे। कि काई भाई? सरसों ने काट ना, पापड़ ने काट दियो। तो राजा नल ने आकाश छोड़कर दूर बुला लिया। अरे। और ले जाकर वा चूंदड़ बताई कि महाराज, या चूंदड़ कुण की छे? राजा नल पहले तो देख करियो, फिर कब कर की बणजारा बाबा, मने याद आगी। काई? या चूंदड़ी म्हारा ढोला जी को ब्याव करे जो पुंगलगढ़ के मांयने राजा बुद्ध भाटी की मारू बेटी के लारे। जदी फेरा के मांयने मैं उढ़ायो जो। मैं तो भूल ही गो सही बात ने। अब मैं म्हारा ढोला जी ने खंदाऊंगो और मारू ने बेगो ही मंगाऊंगो। हाँ, तो महाराज मंगाबा में फायदो जब। ढीला मत रो, फिर आगाती जाए। हाँ। हाँ, कोई और ले जाओ। तो देखो, तो देखो, राजा नल रानी दमयंती के पास में पहुंच गया और दमयंती से कहवे लगा, दमयंती। अरे! तू भी मोने कोनी बताई, मैं भी भूल गो, ढोला जी को ब्याव दूसरो कर लिया, ये ढोला जी को पहली भी आपां ब्याव करया था ना? हाँ। पीला पोतड़ा में पुंगलगढ़ में। ओ जी की हाँ, मोने अब याद आई। ओ जी, वा नरी बटाई की दिन दे। तो अब तो कलेस कोनी। अब साव लो। काई? एक बणजारो लेबा ने आगो, बोला आपां सूं कसी बणी? नहीं, चोखी बणी। अगर ढोला जी ने कह द्यां कि तू रेवा ने राख, मारू ने छोड़ दे, तो भी तो आपां तो पाप का भागी बण गया। अरे या कह दे मारू ने राख, रेवा ने छोड़ दे, तो भी पाप का भागी बण गया। या चक्कर पड़ गो, जोरा पड़ गो। कि महाराज यां करो थे तो भगवान के ऊपर ही न्याय ने फैसला ने छोड़ दियो, भगवान करो जी न्याय। तो कियो बणजारो बाहर नाल की बणजारो जाओ जतरे थे बाहर ही मत निकलो। तो राजा रानी ये महल में बतला रिया जी, टेम ढोलो जी जा रियो छो। ढोला जी को नाम सुणे ढोलो जी, तो कुंवाड़ के सारे चपक गो। पण जरा सी बात सुणबा में आई, और बातां कोनी सुणबा में आई भाई, ब्याव दूसरो पहली है। ढोलो जी विचार लगे, रे म्हारो ब्याव पहली हियोड़ो छे, म्हारा घर का मोने कोनी बताया। पण यो गाना कस्या दिया समझ में, कईं पूछूं भाई। पहले इतरा कायदा छा, माँ बाप ने बेगा सा चर्चा ही कोनी करे छा। अरे! हाँ, तो माँ बाप के सामने दोनों जणा खाट पे बैठ जावे। हाँ जी, पलंग पर। हाँ। पलंग पर, साग पर। पहली अगर बाल बच्चा का माँ बाप भी जावे छा खुद भी, पण वां को माँ बाप आतो दिखे तो बेगा सा गोदी में कोनी ले जा बाल बच्चा ने। अरे तो रामनिवास बाग में चाला तक, जानवर देखे तक। लर लर कोनी घूमे सका, हाथ पे हाथ धर, तो। कंधा पे हाथ धर। विक्की कोनी चला दे। हाँ। गई रे बातां में गई। तो देखो, ढोलो जी मन में विचार लगावे, म्हारा माँ बाप ने कियां पूछूं भाई। नहीं, मत पूछ, बर्बाद। आयां करतो करतो आपका महल में जा रियो छो, जी टेम वा कुरजां पाणी का नाला में से निकल बाहर आ री थी। आ री छी, ढोलो जी बागर गोदी में उठा री, की कुरजां थारा पांखड़ा कुठे गिया? ऊंदरा खा गई री। कि म्हारा पांखड़ा रेवा पाड़ दी, क्यों? चकचोंदरी। कि ढोला जी मैं पुंगलगढ़ सूं आई सूं, मने मारू खंदाई छे राजा बुद्ध भाटी की बेटी। बोल तू उणने परण कर भूल करो, लेबा कोनी जावे जी, मैं तने लेबा ने आई। अच्छा, अब समझ में आ गई। अब बात कांटे आई भाई। कि मैं जाऊंलो और मारू ने जरूर ल्याऊंलो, चिंता मत करे। ढोलो पहुंचो महल में रे, वाने बोल्यो जा रे। अरे। तड़के जाऊं सासरे री सुणी रेवा समसार। अरे रेवा रेवा जाऊंलो सासरे। रेवा रे मैं जाऊंलो सासरे रे। ए रे रेवा जाऊंलो सासरे रे। ल्याऊंलो मारू। अरे मैं रे। रोटी दीजो तू ही ज्यादा सेक, लारे ले जाऊं पल्ले बांध के। पल्ले बांध के, पल्ले बांध के। मैं खा लूं गला के। माय रे। अरे वारा वो झांकती तो रह गई। हाँ, देवा थोड़ी झांकती तो रह गई रे। अमर भाया झांकती तो रह गई रे। कुण खे दियो ई के ताई रे। घणा ई आया रे उन रोस परवाना खंदा मारी शोक भी। मारे शोक भी, मारे शोक भी। वा मारू तो माने ई कोई ना रे। तो देखो, जाकर रेवा ने कह री कि रेवा, तड़के तो म्हां के सासरे जावांला। डटां को। पराणे सासरे। पराणे? पराणे सासरे। गढ़ की पुंगलगढ़ में मारू ने लेबा। अयां करजे, संवारे ही संवाराई की रोटी बारी सेक दीजे, जे मैं पल्ले बांध ले जाऊंला अर गेला में खा लां। दोरी बदकाली मेल दीजिए। मारू ने लेर आऊंलो। मारू को नाम सुणता रेवा की आंखें फाटी की फाटी रही। पाणी पटक। और इने कुण कह दी भाई? पण वा भी मारी, वा भी परवाना खंदाया ही जावे से। अरे, सारी सांगानेर का भी। हाँ, 7.5 सेकंड दी, अब को परवानो की आगो दीखो से। आगो, आगो। रेवा केवे लगी, मारा ढोला जी, थे मारू ने मत ल्यावा तो चोखी कोनी लागे। खुशी लागत है। का तू देख लीजी? कि हाँ, मारी देखेड़ी से। कंदाड़े देखी जी, कोड़े देखी जी? अजी मैं ये हाड़ा मोसर में देख लीजी। एक ठोर मिलगी जी, जे वा कह री जी कि अब पुंगलगढ़ परणी, उन्हें नरवलगढ़ परणी जी। अच्छा। अच्छा, किदा कशी तू देखी तो बता। लालसोट का स्टेशन पे आगी जी, वा जी, मैं भी उंडे आ री जी। यहाँ बता। तो देखो, रेवा ढोला जी ने केवे लगी कि ढोला जी वा असी से। हाँ। अरे ढोला जी वो की फाटी फाटी एडी। हाँ, ढोला जी मारा फाटी फाटी एड्यां रे। ओ जान फाटी फाटी एड्यां रे। उका ओछा लंबा रोड रिया रे। अरे मूसली सा पग छे ऊको काटड़ी सो पेट, धमका की चाल ढोला सा। रेवा चाल दी, रेवा चाल दी। जिने चालवा को सतुनो कोई न आरे। ओ ढोला रे वा तो नर सूं ई काळी। हाँ, ढोला रे वा नर सूं ई काळी रे। ए रे ढोला नर सूं ई काळी रे। वा जाण रे भीलणी, भीलणी रे। अरे मोटी रे मोटी रे ऊकी आंख, जाणे तो झांके टड़ कागलो। टड़ कागलो रे, टड़ कागलो। वा चोखी लागई कोई न आरे। ओ ढोला रे वा एक तो छाबड़ी। हाँ, ढोला रे वा एक तो छाबड़ी रे। थारी सोगन एक तो छाबड़ी रे। वा रोजीना की रोटी खावे दिया रे। खावे से जेठा की रे जेठ पातो पिए राबड़ी छाछ को। राबड़ी छाछ को, राबड़ी छाछ को। वा ढोले ते झाड़ा को दई दिया रे। अरे ढोला जी ऊका कांख मत खोली। ढोला जी ऊका कांख मत खोली रे। थारी सोगन कांख मत खोली रे। चोखी लागई कोई ना रे। ये ढोला जी, ऊ मारू की फाटी फाटी एडी। अरे ओ। लंबा ओछा रोड, जय हो। मूसळ सा पग, अरे। काठड़ी सो पेट, जय हो। और धम धम तो चाल चाले जो। उन्हें चालबा कोई सतनो कोनी। खाना किया पटकत पगा नहीं। अर नर सूं काळी सूंस, जाणे भीलणी भीलगी छे। अरे गड़े लिखे। ऊका गाड़ी भैंस तो घणी चोखी लागे, पण वा तो नर सूं ई बुरी लागे। सुगली सत। और मोटी मोटी आंखें जाण टड़ कागला की। अरे बाप रे, बलोड़ी। मैं देखेड़ी सूं नी, काई मैं झूठी मत समझ। लालसोट का स्टेशन पे आई जी वा। एक छाबड़ी भर तो रोटी की खावे छे। और एक हांडी छाछ राबड़ी की भर पीजे एक मटको। 5 सेर खाओ तो 2.5 सेर। कांख में डखोली राखे छे, सारे दन जाड़ा खोती डोले छे। वा तो चोखी कोनी लागे, आपणे रजवाड़ा को काम, थे उन मत ले जाओ। चल रे जल्दी चल जियो। जाड़ा खोदूं नंदी माई। कि देख मारू रेवा, हाँ। वा मारू हो कसी भी, आखिर में उनके लारे फेरा खाए सूं ल्याबो जरूरी, जो आपणे जाड़ा खोती पड़े। ओ, दो भैंसियां री एक बकरी ले दे। आज तो ल्यावो ही मतरो न कि नहीं, ल्यावो तो जरूरी छे, मानो देखो। आया छे, अबार म्हारी भी बहन बेटी है, जिने अगर सासरा का छोड़ दे तो म्हाकी भी आत्मा में दुख है। दुख है, लुगाई तो ल्यावां है ना। तो ल्यावो तो जरूरी छे। हाँ। रेवा दीकरी है तो कोन माने रे भाई। ये जल, ये जल। तो रेवा आपका महल में से चाल दी और रानी दमयंती के पास में आगी। रानी दमयंती से कहबा लागी। अरे सासू जी थाका जाया ने समझा ल्यो। हाँ, सासू जी थाका जाया ने समझा ल्यो रे। हे रे सासू छोरा ने समझा ल्यो रे। मत जाबा द्यो पूंगल के मायने आए। हाजी मत न ल्याबा द्यो लोहड़ी सोक, रोजीना की होली ससुराड़। ससुराड़ रे मगराड़ रे। हे कुण की बोलेला भीड़। ओ बीनणी मोसू कोन समझ। अरे बीनणी मोसू कोन समझे री। थारी सोगन मोसू कोन समझे री। कोन जाबा दे री पूंगल के मायने। अरे मत न कहवे री मुन काय, डाटो री जावे तो तू ही डाट ले। तू ही डाट ले रे, तू ही डाट ले। वा समझ री मोसू कोई ना रे। देखो, वा कह रही कि म्हारी सासू थारा जाया ने समझा ले। अरे। और उन्हें लोहड़ी सोक मत ल्यावा दे, नहीं जा कलेस हो जावे। अरे, जगर बढ़ जाएगो रे, ज्यादा ही नहीं ले आए। जे लोहड़ी सोक आ जावे जी, उन्हें कलेस हो जावे। एक म्यान में दो तरवार कोन समावे म्हारी सासू। कि देख बीनणी, वा मोसू कोन समझे, तोसू समझे तो समझा ले, नहीं जाबा दे। अजी सासू जी, एक बात बताओ, जद म्हाके दोन्या के लड़ाई हेली थे कुण की भीड़ बोलेला? कोई की बोला नहीं। की बीनणी, मैं तो कसी कोन बोलूं, मारोड़ी थे दोनी बीनणी अकसार छो भाई। मैं तो या भी कोन कूं तू मारू ल्या र, मैं या भी कोन कूं मत ल्या। ओहो, तो कि सासू जी एक बात बताओ, काई वा मारी सोक मोसू भी चोखी जगह? अच्छा, तो चोखी। वा मारू। सात बाटा। कि भाई रेवा, न्याय की बात तो कहनी पड़ेगी भाई। मार तो चलाओ। सै तो तोसू चोखी भाई। श्याम रुगनो बढ़िया लागे तेरी। मोसू चोखी कियां? मैं। मोसू चोखी कियां? मैं। कि ल्याओ मारा बगस की कूंच ल्याओ। और ये जेली रे। ये बगस ले जाएगी। ये जाएगी भाई। ये उधर लगी। तो बगस की कूंची ले ली और महल के में आ गई और खोल कर बगस वा श्रृंगार करवा लागी। अरे तालो खोली बगस को र रेवा करे छे श्रृंगार। श्रृंगार। अरे बाल बाल के मायने र मोतीड़ा लिया। अरे। अरे रेवा के जब अंगिया ने बिंदिया। रेवा के जब अंगिया ने बिंदिया रे। हे राम अंगिया ने बिंदिया रे। होठां पे लाली लाग गई। गला में पहरी रे नौसर हार, गंगा जमना रे पहरी कांसली। पहरी कांसली रे, पहरी कांसली। जी का माथा पर ढकनी। अरे वाई के कणिया में कणकती। अरे वाई के कणिया में कणकती। ये वाया कणिया में कणकती। पहरी रे रेवा मोती। गला में पहरी रे नौसर हार, 17 करा को पहरी घाघरो। पहरी। पावां मांय पायल बाजणी। ओ रेवा के चरण मरण की। अरे रेवा के चरण मरण की रे। पैरी रे रेवा मोतैया। अरे घूमर की चाली रे रेवा चाल, गड़ उतरी रंग महल। रंग महल, रंग महल। वा आई रे सासू जी के सामई में। ओ सासू जी म्हारा अब कण झांको। ओ सासू जी म्हारा अब कण झांको रे। रे सासू अब कण झांको रे। तू नरक न सासू म्हारा रूप न रे। काई मोसू भी तो खींच म्हारी सोक, मत न ल्यावा जो लोड़ी सोक। लोड़ी सोक ने, लोड़ी सोक ने। समझा ल्यो जी थांका ढोल ने रे। रेवा सिणगार करे छे, बाल बाल में मोती सार लिया। अरे! अंगियां ने बिंदिया, होठां पे लाली, नैणां ने काजळ घाल ली। अरे रेवा। रेवा। अरे। नाक में नथ भलका धार। अरे। गंगा जमना पैर ली कांचळी, गळा में 9 करोड़ को। अरे। 70 कळियां को असल गुजराती घाघरो। कणियां में कणकती मोतियां, माथा पर ढकणी चीर, पगां में पायल बाजणी। अरे, अरे, अरे। सरड़ मरड़ की पैर कर जूती, वो झटके छोरी होगी त्यार। डोडी डोडी नजरियां ने काई झांके छे। समझूंगा रे, रात ये न्यारी हूँ। तो देखो, हाँ। छोरी त्यार हैगी। जाएगी डिस्को चाल चाल रही है। रण झण घूमर की कई चाले चाल, डील नरकती आ रही। अरे, ओडी डोडी झांके तीखी तीखी। सासू जी के पास में आर के बोली, सासू जी, अब कण झांको? अरे, मने नी कां देखो। सासू जी, अब के नरखो म्हारा रूप ने, काई वो मोसू भी चोखी जको म्हारी लोड़ी सोक। अरे, क्या बोले जरा। मत जाबा दो थांका ढोल ने, मत लोड़ी सोक ने ल्याबा दो, नहीं जीवां गळे से जावां। थांका छोरा ने ढाल लियो। राणी दमयंती ने रोष आकर के लागी रा बीनणी। ओ रा छोरा की लगाई। अरे रेवा री मोने काई तो नरखावे। हाँ, रेवा री मोने काई तो नरखावे रे। ए रेवा काई तो नरखावे रे। तू नरखां थारा बींद ने। तोसू डाटोड़ी जावे तो उन डाट, जावलो जावलो पूंगळ माय रे, पूंगळ माय रे, पूंगळ माय रे। वा आवलो मारू ने ले रही रे। अरे रे रे वार जब होठी चाली। हाँ, अरे वा छोरी होठी तो भागी रे। थारी सोगन होठी तो भागी रे। आ गई अपणा महल में आ रे। ढोला जी के आगी रेवा पास, ढोला जी ने कह रही दो दो बार ता। दो दो बार ता रे, दो दो बार ता। मत ल्याओ जी लोईड़ी सोक ने आ रे। और, और। दमयंती बोली, अरे मोने काई थारा रूप ने नरखावे छे, नरखां थारा बींद ने। हाँ, थारा किसमड़िया ने। वा नरख लो थारो रूप तो। थारा लाडा ने। तो सो डाटो जावो तो डाट मार के ने आई जवाब पड़ी। हाँ रे। पकड़े से। तो रेवा चाल दी। ओठी आपका महल में आगी, ढोला जी ने कहवा लगी, ढोला जी थे मत जाओ। क्यों? लोड़ी सोख ने मत ल्यावो। ल्यावांगा। कि भाई रेवा ल्यावो तो जरूर, आखिर में फेरा खाए सो लगे। अजी तो बात चोखी कोन लागणी कि चोखी मत लागो, पण ल्यावो तो जरूर। कि देखो याद आवली। कि भाई बोले याद आ लियो, पण ल्यावो तो जरूर। बींदणी ने तो ल्यावांगा भाई। लो उठ बैठ। कर ले। आटू। तो देखो, 750 ऊंट बाग के मांयने जा। अरे। तो ढोलो जी जार ऊंटां ने कहवा लगो, अरे बाया और म्हारा कुण सो चालेलो? हाँ, बाया रे म्हारा कुण सो चालेगो रे? बाया रे म्हारा कुण सो चालेगो रे? पूंगळगढ़ के मायने आरे। मारू ने आवाला भाया ले रे, हाजर पड़ गयो भाई काम में। अरे काम में, काम में। थे हो जाओ बेगा सा त्यार। ओ ऊंटड़ा ऊबाई बैठ गया। ऊंटड़ा ऊबाई बैठ गया रे, थारी सोगन ऊबाई बैठ गया रे। या ढोला रे बस की म्हाका कोई नहीं आरे। अरे कोने रे म्हाका रे ढोला थाक, पूंगळगढ़ कोस 750। 750 रे, 750। या म्हाका बस की कोई नहीं आरे। अरे रे ढोला जी म्हे कोई नहीं चालां। अरे ढोला जी म्हे कोई नहीं चालां रे। अरे वाला कोई नहीं तो चालां रे। थारी पूंगळगढ़ के मायने आरे। ढोलो जी जार के बोले, भाया हो, देखो पूंगळगढ़ कसो चाले करो, थे 750। हाँ, या बताओ। आज काम पड़ गयो भाया हो रे, अब मारू ने लेर आवांला। अरे! पूंगळगढ़ को नाम सुणता है जणे ऊबा ऊंट भी उठाए बैठगा। सो गवा आपणा नाड़ ने पटक दी, डट देणी। बोले रे ढोला जी, 12 मण बोझ धर ले, 12 कोस हांक ले। पण मैं ऊंट को पण पूंगळगढ़ को नाम मत ले रे ढोला जी, बुखार चढ़े। मलेरिया आ रही है। क्योंकि पूंगळगढ़ 750 कोस है। वाह, बम्बई देख ले, गाजापुर देख ले। बम्बई नगरिया। 750 की, हाँ। तो सारा का सारा नटगा, ढोला जी ने रोस आगा कि 750 ऊंट थे माल मोफत को खावे। अरे! अरे तड़के तने दन ऊगते साब ने बारे कढाणा, आज काम पड़े, आज नटगा। रोस खाकर बाग के बारे निकलबा लगे, एक बूढ़ी सी ऊंटड़ी दरवाजा पे बैठी थी। बड़ दादी। वा ऊंटड़ी ढोला जी ने देख कर कहवा लगी, रे ढोला जी। हाँ जी। अरे तू हंसतो आयो, उदास र कियां चाल्यो? कि बोला। और की ढोला जी, आज ये काई बात रे? लाता फेंके। ना कि थाने सबने तड़के बारे कढाणा, 750 ऊंट माल मोफत को खा रिया, आज ही काम पड़े, आज ही नटगा। मामा की होटल में जाना था। कि काई काम? कि पूंगळगढ़ जाबा को। अरे की ढोला जी, आछी बात की। अरे ढोला जी मैं रोजीना की जाऊं। हाँ, ढोला जी मैं रोजीना की जाऊं रे। तेरे ढोला रोजीना की जाऊं रे। थारी रे पूंगळ के मायने आरे। आज आज रे आधी रात दन रे उगताई पूंगळ छोड़ दूं। पूंगळ छोड़ दो रे, पूंगळ छोड़ दो। तू लिया जो मारू ही ना। ढोला जी, थारी पुंगलगढ़ में तो मैं रोजीना की जाऊं सूं। अरे। थारी पुंगलगढ़ तो यारी। या बन जाए। आधी रात की टेम पे तू आ जाजे, दिन उगता उगता पुंगलगढ़ में पहुंचा दूंगी। ढोला जी ने हांसी आगी रे, बूढ़ी ठाड। ने सावर। और जाग। ने बोल दे रे। अरे बड़ा बड़ाई गिया रे नाटी। नाट। तू कियां त्यार हरी रे बूढ़ी ठाड। अरे सांडिये थारा लटक पड़ेला। सांडी थारा लटक पड़ेगा। सांडी लटक पड़ेगा। मारी सांडी थारा रोड। गेला में बिखरेला थारा हाड, खुसक पड़ली थारी पासळी, थारी पासळी, थारी पासळी। मोले रखली गेला के माया। अरे सांडी री थारो जायो ये बता दे। अरे सांडी थारो जायोड़ो बता दे री। तेरी थारो जायोड़ो बता दे। कोन लागरी थारा हुन था गई रे। ढोलो जी कह रियो रे बड़ा बड़ाई गिया नाट। अरे तू कियां त्यार हरी रे बूढ़ी ठाड। लटक पड़ला थारा रोड, ये बखर जावे गेला में हाड। हाड। कुसक पड़ेगी थारी पांसळी। अर मोने गेला में राखली, घर का छोड़ीन घाट का। ओ, या करिए गाय तो। अरे की ढोला जी, मैं तो रोजीना की जाऊं सूं। काई लेबो? अरे तू जाग आधी रात ना आ जाजो। हाँ। अरे ढोला हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। ढोला हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। ढोला हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। पहुंचाऊं पुंगल में रे, पहुंचाऊं पुंगल में। ढोला हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। ढोला हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। थारी पुंगलगढ़ में रोजीना की जाऊं। ऊंस गाड़ी कालो ढेर से जाकर नागर बेलड़ी खाऊं। पुंगल में पाणी पीऊं सूं आर पोछाऊं पुंगल में। हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। ढोला हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। पोछाऊं पुंगल में रे, पोछाऊं पुंगल में। ढोला हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। ढोला हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। अतरी लागे टेम ढोला जी, तू बैठ आंख्यां मीच। न मांगे तो फोड़ देख मींगणो, निकलेला दारू दाख का। हर चाल न म्हारी साथ पहुंचाऊं पुंगल में। चाल न म्हारी साथ पहुंचाऊं पुंगल में। ढोला हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। ढोला हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। पहुंचाऊं पुंगल में रे, पहुंचाऊं पुंगल में। ढोला हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। ढोला हाजर आधी रात पहुंचाऊं पुंगल में। हाँ, तो देखो, काई करी जो सांडी। हाँ। अरे हूँ सभी गाड़ी एक कालो ढेर से जाकर नागर बेलड़ी खाऊं सूं। अरे। और पुंगलगढ़ में तो मैं हाथी पर पाणी पीऊं सूं। या बात है, या बात है। अगर म्हारी नहीं माने, तो म्हारो मींगणो फोड़ देख, देख दारू दाख का बीज निकलेगा। दाख देख लो, कशोक लागल। मींगणा रा बाल रा। कह री, अरे की सांडी, जब तू ही इतरा जोर की, थारो जायो भी सही हेलो। मने तो थारो जायो बता, मैं थारे ऊपर कोनी बटूं भाई, तू बड़ी आदमण छे, ये मारी माँ बरोबर छे। ओ, बड़ा पग रोड लटक पड़ा, बड़ी आदमण छे भाई, पड़ जा, बड़ा टक जी भाई। की ढोला जी, मारो जायो नादान छोरो छापरो छे, कांई तने बूझे कोनी बूझे। अरे। की देखा बात तो करा। जाकर सांडी आपका बेटा से बात करावे, जर वा करवो जाता ही तैयार। की ढोला जी, रात ढलबा लागे जी टेम पर सब सिणगार लेर आ जाजे। दिन उगता उगता पूर्णगढ़ में पहुंचा दूंगा, पण जा कोई ने खीजियो मत। के तो तू जाणी और के मैं? मैं जाणी। तो करवा ने तैयार करे, ढोलो जी महल में चले गई और उन्हें रेवा देखे जी की बाप ने को या तैयार ही हो। या, या। ढोला जी ने गिया पाछे ऊंट की गोड्या में कीला ठोक दी, नस नस में कील ठोक दी। की देखा या किया जावे पुंगलगढ़ में। अरे ढोला ना पुंगलगढ़ में कोना जाबा द्यूं रे, मैं कोना लोहड़ी सोक ने ल्याबा द्यूं। फिर कांई छे, रेवा जी कमरा में सोवे छी ना। हाँ। उमो वो जे मारू का पीर में से वो सुओ और मैणा आयेड़ा छे जका पिंजरा ने टांग दी। और के बोले की देख सुआ, देख मैणा, या तो मैं सोऊं ही कोने। अगर मोने नींद भी आ जावे रात ने ढोलो जी मोने सूती ने छोड़ जावे तो मने जगा दीजिए। अरे। नहीं जाके थाने खत्म कर दूंगी। मैणा सुओ बोले कि नहीं, नहीं रेवा, तू चिंता मत कर, तू खूब सो जा, मैं तने जगा द्यांला। निका सो जो आंख्या में। तो देखो रेवा पहले तो सोई कोने, बातां करवा करी ढोला जी सूं। ढोला जी मीठी मीठी बात। फिर नहीं बस की बात री, नींद आवे लागी, तो रेवा सोई तो किया सोई? ढोला जी का हाथ का गूंठा ने मुंडा में ले सोई। ओ, अच्छा। जी टेम ढोलो जी जावर मारा मुंडा में से गूंठा ने काढ़े जो तो मने चेत है ही। अब रेवा ने भी नींद आ गई और उन्हें जिन ढोला ने भी नींद आ गई। और ढोला जी का हाथ को गूंठो रेवा का मुंडा के मांय। तो देखो, अब सुओ ढोला जी ने जगाबे लागो। अरे सुओ रे वरी टियूं टियूं बोले। हाँ, सुओ रे वरी टियूं टियूं बोले रे। अरे सुओ टियूं टियूं बोले रे। उठ रे ढोला रे कर ले चेतन रे। आजो रे सोयो रे लांबी नींद, रेवा रे माळा की छोरी के साथ। दण साथ में, दण साथ में। तू खोल न ढोला थारी आँख। थारी आँख। ओ ढोला रे चाल मारू ने देखना। अरे ढोला रे मारा। ये रे ढोला ये जाने जागो रे। मारू ने देखने चाल। अरे रे सुआ रे मैं कइयां तो उठूंगो। सुआ मैं कइयां तो उठूंगो रे। तेरे सुआ कइयां तो उठूंगो रे। मारो गूंठो रे मुंडा माय रे। तो देखो, सुओ ढोला ने जगाबा लगो रे, ढोला जी, तू कियां सो गयो? अरे। अरे, माळा की छोरी रेवा के साथ में। भाई। अरे, उठी कीदड़ चेत करूं ने मारू बाठ नाल से पुंगलगढ़ में। हो। अरे, ऊंट ऊबो तो बाग में। बोतड़ियो। जब ढोलो जी बोले, रे सुआ, मैं उठूं कियां यार, मारा हाथ को गूंठो तो रेवा का मुंडा में से। या मारा गूंठा ने मुंडा में ले सोई छे। हाँ। बोल, मैं अगर मुंडा में से गूंठा ने काढूं री ने चेत जा दिया, जाबा कोनी दे। हाँ। या रोळो कर दियो, रोळो। अरे। तो मारा माँ बाप जाग्या हो तो मैं उन्हें काई जवाब दूं? तो सुओ काई अक्कल बता कि ढोला जी, एक बात बता। काई? थारा एक हाथ को गूंठो छे, दोनों हाथा को गूंठो इनका मुंडा में? कि एक हाथ को। एक को। अच्छा, एक हाथ तो खाली छे थारो? कि एक हाथ तो खाली छे। अरे। तो सुओ काई अकल बतावे छे? अरे ढोला जी रे मारा बीजणो उठो लो। हाँ। ढोला जी म्हारा बीजणो ढाले रे, ए रे ढोला बीजणो ढाले रे। ईंको डांडो रे मूंडा में ठोकई दे रे। गूंठा ने लेवन थारन काढ उठ रे ढोला रे बेगो चाल। ढोला चाल दे, ढोला चाल दे। थारी मारू रे नाहर री बाढ़ई बिया। ओ ढोला रे वा बीजणो उठायो। अरे ढोलो वा बीजणो उठा लियो रे। ए रे ढोलो बीजणो उठा लियो रे। ऊंको डांडो रे मूंडा में तो सही रो मारे। उठ कर दियो रे ढोलो चाल रे, म्हारे बेड़ा ने वा भूल गो। जाणे भूल गो रे, जाणे भूल गो। वा तो पोंच गो बाग के मायने। ढोला जी, एक हाथ से बीजणो उठा ले, अरे। अर धीरे धीरे बीजणा का डांडा ने तो मूंडा में ठोक दे। अर गूंठा ने काढ ले, अर डांडा ने ठोक दे। नहीं, बढ़िया रो। अच्छा किया। तो छाने छाने ढोलो जी एक हाथ से बीजणा ने उठा लियो। अरे बीजणा को डांडो रेवा का मूंडा में दे दियो और धीरे धीरे गूंठा ने और उठ कर वा चाल दी, जियां उठे ने जियां ही उठर चाल दियो, रेवा ने अर मैणा ने तो भूल गो पिंजरा में। अरे पंखो लांग हे डांडी को, या चाल रे या, यो पंखो लांग हे डांडी को, ओ। तो देखो, बाग में जार पहुंच्यो और वां ऊंट जाता नटगो रे, की ढोला जी, मैं तो कोनी चालूं। और की यार, तू ये काई करे रे? ये काई चक्कर है? कि भाई जी, मैं तो कोनी चालूं। अरे तू एन टेम पे क्यों नट्यो? और यार। कि बस चालूं ही कोनी। तो की काल तैयार किया है तो की चालबा भी। आज कियां नटे छे? की ढोला, जद मैं तोने पहली कह दी तो भाई बात ने, तू जाणी के मैं जाणी। मींगणा बंद कराए थारा। औरां से मत कीजे, तू औरां से कियां कह दियो? कि नहीं, मैं तो कोई ने कोनी कियो। की रेवा ने कह दियो यार। और रेवा जा म्हारी नस नस में कीलां ठोकी, म्हारा बस की बात हो। अरे ये कीलां काढ दूं तो? की कहे सुख दुख पार ले चल, पर ले चल। रात रात लुहारां ने जा जगाया ढोलो जी। वो लुहार लाल कोटी। तो ऊंट की कीलां कढवा रिया, जतरे टेम नरी लागी। अरे रेवा ने भी उंडे चेत वगियो। रेवा ने रे चेत तो वगियो रे। रे रामा चेत तो वगियो रे। वा धरी रे सेज पे हाथ लिया रे। अरे कोनी रे दिख्यो रे नल को ढोल, बीजणो दिख्यो रे मूंडा माय। मूंडा मायने रे, मूंडा मायने। वा कागद चारूं मेरे भी आए। अरे रे रे वारा वा ढोला को भरोसो। अरे रे वा छोरी ढोला को भरोसो। ये रे छोरी ढोला को भरोसो। वा खम्मा की वरली बात है दिया रे। अरे कोनी रे जाबा दूं नल का ढोल, चाई रे चले जा म्हारी जान। म्हारी जान भी, म्हारी जान भी। कोनी ल्याबा दूं लीलोड़ी सो कहने आए। रेवा ने चेत की, आंख्यां खुलता में धरी सेज पे हाथ। ढोला जी कोनी दिखे, सेज तो खाली दिखी। और वा मूंडा ओरी जाकी, बीजणो मूंडा के मायने फरियो, डांडी मूंडा में ठुकी। अरे, ये दन आगा गर्मी का, म्हारी बेजणा को डांडो तगाड़ दोला। ये दन आगा, अरे म्हारी बेजणी को डांडो तगाड़ दोला। ये दन आगा गर्मी का। लगा दे, लगा दे। तो मूंडा के मांयने बीजणा को डांडो फर रियो। अरे। ढोलो जी कोन दिख्यो, अरे की ढोलो जी दिख्यो। वो नींद में बड़कर उठी ने जब महल के मांयने एक धोलो धोलो खंबो दिख, की हालत क्या चली। ये चल, ये चल, ये चल। बर्बाद। ढोला जी का भरोसे भागर खंबा की बाथ भर ली। अरे। और बाथ भर खंबा करी रो, ढोला जी तो सामा को। अरे पण बेटा दे रे। चाहे कांई वे जाओ, चाहे म्हारी जान चले जा, पण लोहड़ी सोगन कोन ले। मत कर बाथ भर ली। नहीं, बढ़िया जी। अरे पींजरा सूं मैणा बोल रही रे। पींजरा सूं मैणा तो बोल रही रे। तेरे जाने मैणा तो बोल रही रे। अब कोडत नळ को ढोल री रे। आरी री दिखत तोने नींद, खंबो तो ऊबो तो थारी बाथ। थारी बाथ में, थारी बाथ में। निका जागन कर ले चेतई भी आए। अरे रे रे, म्हारा छोरी निका जाग रही। अरे रे, म्हारा छोरी निका तो जाग रही रे। ये छोरी निका तो जाग रही रे। उन खंबो दिख्यो बाथ में आरे। मैणा के माले रे आया रोस, जगाई कोनी री म्हारे ताई ने। म्हारे ताई ने रे, म्हारे ताई ने। कद गियो री नळ को ढोल री आरे। तो देखो, जब मैणा पिंजरा से बोली कि रेवा, तने नींद आ री है कांई? अरे। अब ढोलो जी कोड़ दे, ढोलो जी तो गियो। अरे। अरे तू निका जाग, या तो खंबो बाथ में थारी में। मीठी मीठी निंद्रा में कांई सूती? वो निका जागी जो खंबो दिख्यो सलप सट। और माथा ऊपर बिठा दिया। लाड़ बुड़ा ले। अरे मैणा, तू भी मोने कोने जगाए, देख ढोलो जी गियो जदे। अरे। हरी तो जगाऊं कांई, तू ये सोच, जियां थारी आत्मा में दुख है, जियां उन मारू की आत्मा में भी दुख है री। अरे, घणो तो गरीब। हाँ, बोल, मारू ल्यातो कोने? इयां अड़क री तू। ढोला मारू का तो जोड़ा ही है। हाँ। अरे, म्हारी लोहड़ी, मैं बणाऊं रे थारा जोड़ा। इयां कहकर मैणा की जार नाड़ मरोड़ दी। वाह ल्यो। नरसी मैणा को तो खटको ही मटको। पांखड़ो पकड़ स्टोडिया के बाहर फेंक आई। हाँ, खिड़की के बाहर पटक दी। या ले, या। मैणा ने मरता ही अर सुवा कर मेरी काळजो कांप गियो। हाँ, सुवा कर मेरी काळजो कांप गियो रे। कर मेरी काळजो कांप गियो रे। या मोने भी अयां ही मार दिया रे। अरे पहली गियो रे सुओ बोल, भली तो करिए रे वाला लाडली। रे वाला लाडली रे, रे वाला लाडली। जे मार दी खोड़ली ताई ने आरे। अरे वाया तोने मैं भी तो जगावे छो। अरे वारी तोने मैं भी तो जगावे छो। तेरी रे वा मैं भी तो जगावे छो। कोन जगावा दी खोड़ली रांडई भी आरे। आडे पर गिरी म्हारे यार, सोगन कढा दी भोलानाथ की। भोलानाथ की, भोलानाथ की। तू मार दीदी के ताई ने। देखो सुआ को काळजो कांप उठे कि या मोने भी यही मारती थी। अरे। सुओ पहली बोल लगो, अरे रेवा, अरे रेवा, घणो चोखो काम कर दी। बढ़िया है काम कर दी। जितनी ने मार दी, टंडवो कर दी। जाके यार नमकहराम निकले। अरे खो। जिकी खाईजे नी, जिकी बजाई कोनी। अरे। आखिर में थारो नमक पाणी खाईजे, थारी बजाई कोनी। हाँ। मैं तने जगाओ जरिया मारा आडा फरकी, कि नी जगा मत, जगा मत। फिर मैं नहीं मानी तो मोने भोलानाथ की सौगन कढ़ा दी। अरे कि सुआ, मैं मैणा ने मार घाली जिसू मीठो मीठो बोल रियो छे। नहीं, नहीं भाई रेवा, मैं जिसे कोनी बोल रियो। और तू मोने दे मारा पिंजरा ने खोल देख। एक बार तो ढोला जी ने ओठो मोड़ दीजे तो तू भी मने सौ गंगाराम। अर कि न मोड़े तो? तो कि भाई यार मारो वचन छे, एक बार तो ओठो मोड़। पण तू मने छोड़ दे। तो सुओ रेवा ने वचन भर दिया और सौगन भोलानाथ की खा गयो। रेवा पिंजरा की खड़की खोल दी। पिंजरा से निकल कर सुओ जार ढोला जी का महल का छाजा पे। अब रेवा ने केवे लागो। और मारी अब ढोलो जी चावे तो। हाँ, रेवा छोरी ढोलो जी चावे तो। तेरी राण ढोलो जी चावे तो। तू ही घर वाले रेवा काढ़ी को चंदन कटा ले बागां माय, धूणो री घाल रेवा बैठ जा। रेवा बैठ जा रे, रेवा बैठ जा। तन में रमाल राख लिया रे। अरे रे रे मारी तू लगा ले लंगोटो। अरे रेवा छोरे लगा ले लंगोटो रे। तेरी छोरे लगा ले लंगोटो रे। या माला तो लला थारा हाथ में यार। माला री फेरन दिन रात, अरज सुण लो भोलानाथ जी। भोलानाथ जी, भोलानाथ जी। तोने मिल जालो नल को ढोल। अरे रे रे वारे वा तो ल्यावलो मारू ने। अरे तेरे वाला तो ल्यावलो मारो ने। तेरी जान ल्यावलो मारो ने। तू कर लीजो पाणी बेसैना। अरे उठा जो घोड़ा की रेवा लाद, बता जो बता जो वांका गुदड़ा। अरे गोदड़ा रे वाला गोदड़ा। तू नाज ढोलाई जी की बात। अरे मियाँ रे। ए रेवा, अगर ढोलो जी चावे तो काठ को बनवा ले। अरे। चंदन बागां में कटवा ले, ए रेवा, धूणो घाल बैठ जा, लंगोट लगा ले लंगोट। अरे यार, चिमटो ले जा, एक ले जा तबली। तन में रमाल राखोड़ी। भजन कर भगवान का, थारी अर्ज सुण लो भोलानाथ, जे दूसरा जन्म में मिल जागो नल को ढोल। ई जन्म में तो वो मारू ने ल्यावलो, मारू ने। तू तो झाड़ी बुहारा करबे करजो, वां का रजाई गुदड़ा बछाबे करजो। अरे वां की बात धोबे करजो। खाई। गुदड़िया। तो देखो, अरे। रेवा केवे लागी रे सुआ। अरे सुआ रे मने अतरो भरोसो। अतरो भरोसो रे। सुआ अतरो भरोसो रे। थारो रे मोने को नहीं छोड़े। अरे काबू सूं निकळ गियो आज, पाछे रे करड़ा बोलणा। कड़वा बोलणा रे, कड़वा बोलणा। ई साजक मारे बैठाई लो। ए कल्याण आजा। मैं थारो भी खटको मेटाई दूं रे। अरे सुआ, तू काबू सूं निकळ गो। अरे। और मने अतरो भरोसो करनी जा, मैणा की नाई थारो भी खटको मेट दी रे, खटको। अरे, नाड़ तोड़ घाल, अरे, नाड़ तोड़ घाल। अरे अब तू मों सूं दूर जार महल पे बैठ, बोलना मारियो। अरे। अब गला हार देख देख मार खन्या। थारी पूंछ पाड़ दी। सुओ बोल्यो कि रेवा, वा तो मैणा ही छे बावळी। हाँ। मोने सुओ गंगाराम कहवे करे। गंगलियो, गंगलियो, गंगलियो। अब मैं थारा चक्कर में कोना आऊं। हाँ। तो देखो सुओ उठ गयो। आ ढोला जी ने गेला में जार पकड़ियो। और की ढोला जी, उर्रो की यार सुआ, मैं तने भूली गो छो। खैर संसार, तो सुओ काई विचार लगाए कि रेवा कने आपां सोगन खाया छा, वचन भरिया छा, तो वा तो पूरो करां। अरे! तो सुओ ढोला जी कने झूठ काई बोल रियो छे? 9 मण चंदन कटा लर 10 मण घीत मंगाई। मंगाई। होठो मुड़ जा नल का ढोल जी, थारी रेवा काल कर ल्याई। अरे। अरे ढोला रे थारी रेवा तो मरगी छे। हाँ, ढोला रे थारी रेवा तो मरगी छे रे। ए रे ढोला, रेवा तो मरगी छे रे। पड़ गई रंक का महल में रे। होठो रे चाले न नल का ढोल, पहली लगा दे रे ऊंको धाक।